ఓం శ్రీ నమః శ్రీ గురుభ్యో నమ మాత్రే నమ కార్తికేయ అష్టకం కార్తికేయుడు అనగా శ్రీ సుబ్రహ్మణ్యేశ్వర స్వామి ఇతడు బ్రహ్మజ్ఞాన సంపన్నుడు ఈ స్వామి అష్టకాన్ని ప్రతినిత్యం ముఖ్యంగా మంగళవారాలలో షష్ఠీతిథులలో శ్రద్ధాభక్తులతో పఠించిన లేదా విన్న సర్వపాపహరణ జరుగుతుంది సంతాన ప్రాప్తికై కూడా ఈ స్వామిని అర్చిస్తారని పెద్దలు చెప్తుంటారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీ కార్తికేయ అష్టకం అగస్త नमोस्तु बृन्दारकबृन्दवन्द्यपादारविन्दाय सुधाकराय षडाननाय मितविक्रमाय गौरीहृदानन्दसमुद्भवाय नमोऽस्तु तुभ्यं प्रणतातिहन्त्रे कर्त्रे नमस्तस्य मनोरथानां दात्रे रथानां परतारकस्य मन्त्रे प्रचण्डासुरतारकस्य अमूर्तमूर्ताय सहस्रमूर्तये गुणाय गण्याय परात्पराय अपारपाराय परापराय नमोऽस्तु तुभ्यं सिकिवाहनाय नमोऽस्तु ते ब्रह्मविदाम्बराय दिगम्बरायाम्बरसंस्थिताय हिरण्यवर्णाय हिरण्यबाहवे नमो हिरण्याय हिरण्यरेतसे तपःस्वरूपाय तपोधनाय तपःफलानां प्रतिपादकाय सदा कुमाराय हिमारमारिणे तृणीकृतैश्वर्यविरागिणे नमः नमोऽस्तु तुभ्यं शरजन्मने विभो प्रभातसूर्यारुणदन्तपङ्क्तये बालाय च बालपराक्रमाय शान् मातुरालय मनातुराय मीढुष्टमायोत्तरमीढुषे नमो नमो गणानां पतये गणाय नमो स्तुते जन्मजरातिगाय नमो विशाखाय सुशक्तिपाणये सर्वश्च नाथश्च कुमारकाय क्रौञ्चारये तारकमारकाय स्वाहेय गाङ्गेय च कार्तिकेय शैवेय तुभ्यं सततं नमोऽस्तु इति श्रीस्कान्दे महापुराणे काशीकण्ठे पञ्चविंशतितमोऽध्याये श्रीकार्तिकेयाष्टकं सर्वं श्रीशिवार्पणमस्तु